Assalamu alaikum and welcome to another episode of Mute Career Canvas series. आऊँ हैं तव्हांजो होस्ट मोहम्मद उस्मान मेमन हिकु दफ़ो वरी हिकु नए गेस्ट सां हिकु नए स्पीकर सां हिकु नए डिपार्टमेंट जी इंट्रोडक्शन सां तव्हांजे अॻियां हाज़िर आहियूं। नाज़रीन, अॼु असां सां गॾु हिकिड़ी डायनेमिक शख़्सियत मौजूदु आहे ऐं उन सां असां डिस्कस कंदासीं द डिपार्टमेंट ऑफ मेकाट्रॉनिक्स इंजीनियरिंग, उन जो स्कोप, उन जो अपॉर्चुनिटीज़, उन जो पूरो डोमेन डिस्कस कंदासीं। उन जे लाइ असां सां गॾु मौजूदु आहिनि डॉक्टर जावेद दाऊद पोटो साहब। ही इज़ हेड ऑफ डिपार्टमेंट ऑफ मेकाट्रॉनिक्स इंजीनियरिंग. He has done his bachelor and masters from Mehran UET and has done his doctoral studies from University of Leeds. Sir, thank you very much for being here. Thank you very much, Osman. And I am grateful to the whole Mehran University Alumni Development Cell, especially Salman Saab, for this initiative. And this will go a long way in informing not only the prospective students, but also updating the graduates about this program. And मुंहिंजो नालो जीअं त तव्हां तारीफ़ करायो, डॉक्टर जावेद पोटो आहे ऐं प्रोफेसर ऐं HOD आहियां डिपार्टमेंट ऑफ मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग में। ऐं डिपार्टमेंट ऑफ मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग खां पहिरीं आउं हिकिड़ो सिंपल तव्हां खां पंहिंजो तारीफ़ कराइला त मुंहिंजी बैचलर डिग्री मैकेनिकल इंजीनियरिंग में आहे मेहरान यूनिवर्सिटी मां। उन खां पोइ यूनिवर्सिटी जो इहो विजन हो त यूनिवर्सिटी में हिकिड़ो मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग जो प्रोग्राम हुअणु घुरिजे, जंहिंजे लाइ 2006 में फैकल्टी डेवलपमेंट स्कॉलरशिप लाइ कुझु यंग फैकल्टी, तंहिं दौर में यंग सिलेक्ट कई हुई, जेके ॿाहिरां मुल्कनि मां PhD करे आया। ऐं पोइ उन्हनि खे इहा ज़िमेदारी ॾिनी वई त उहे ही प्रोग्राम लॉन्च कनि। असां जॾहिं खां आउं पंहिंजी डिग्री पूरी करे आयुसि, उन खां पोइ इनखे असां मिशन ठाहियो त मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग प्रोग्राम जेको आहे उहो मेहरान यूनिवर्सिटी में लॉन्च करिणो आहे एट ऑल दी लेवल्स, बैचलर, मास्टर्स ऐं PhD लेवल ते। 2014 में असां मास्टर इन मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग प्रोग्राम लॉन्च कयो HEC जे NOC सां। PhD प्रोग्राम असां रनिंग आहे ऐं फॉल 16 खां असां जेको आहे ही अंडर ग्रेजुएट प्रोग्राम लॉन्च कयो। ऐं मूंखे इहो ॿुधाईंदे हिकिड़ो फ़ख़्रु थिए थो त मेहरान यूनिवर्सिटी सिंध जी जेको ओनली पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटी आहे जेका BE इन मेकाट्रॉनिक इंजीनियरिंग में प्रोग्राम ऑफर करे थी। ॿ प्राइवेट यूनिवर्सिटीज़ आहिनि कराची में जेके जिन जी फ़ी तमामु हाई आहे ऐं जिन वटि एतिरो इंफ्रास्ट्रक्चर कोन्हे जेतिरो असांजी यूनिवर्सिटी में आहे, उहे ऑफर कनि थियूं। पर असांजो प्रोग्राम तमामु सक्सेसफुली हले पियो। हिन वक़्तु ताईं 4 बैचिस ग्रेजुएट थी चुकिया आहिनि ऐं इहो प्रोग्राम लेवल PCG लेवल 2 ते एक्रेडिटेड आहे। लेवल 2 माना वाशिंगटन अकॉर्ड मुताबिक़ आहे, जंहिंजे करे जेके असांजा ग्रेजुएट्स आहिनि उन्हनि खे जेकॾहिं ॿाहिरि वञनि था ॿाहिरि मुल्कनि में, त उते जे प्रैक्टिसिंग लाइ रजिस्टर्ड थियण लाइ इलाही आसानी थिए थी। त मेकाट्रॉनिक्स इंजीनियरिंग हिकिड़ी मतिलबु नई फील्ड आहे जेका मोस्ट ऑफ द इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में कोन्हे, जीअं तव्हां चयो। ऐं इहा बेसिकली कॉम्बिनेशन आहे मैकेनिकल एंड इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग। त इन में छा छा शयूं पाण जे लाइ मिलनि थियूं ऐं उन में डोमेन्स कहिड़ियूं आहिनि जेके पाण लाइ मिलनि थियूं? तमामु सुठो सुवालु कयो आहे तव्हां। इन 1969 हिकिड़ो जैपनीज़ इंजीनियर हो, उन मैकेनिक्स ऐं इलेक्ट्रॉनिक्स खे जॉइन करण जो सोचो। याक्सावा इलेक्ट्रिक कंपनी आहे जेका हींअर बि रोबोट्स ठाहे थी। त उनखे इहो फील थियो त मैकेनिक्स ऐं इलेक्ट्रॉनिक्स जॉइन करे अहिड़ा डिवाइसिस ठाहिजनि जेके यूज़फुल हूंदा। ऐं एक्चुअली इहा जेको हो तव्हां चई सघो था थर्ड इंडस्ट्रियल रिवोल्यूशन हो, जेको तक़रीबन माना 1917 खां लॉन्च थियो। पर पोइ विद द पैसेज ऑफ टाइम मेकाट्रॉनिक्स खे
जेको डिफाइन कयो वियो उहा उन जी ईअं अची बीठी आहे बीहक त इन में इलेक्ट्रॉनिक्स मैकेनिकल इलेक्ट्रॉनिक्स कंट्रोल ऐं कंप्यूटर इंजीनियरिंग जेके डोमेन आहे इन्हनि जो इंटर डिसिप्लिनरी अप्रोच आहे उन्हनि जी। मिसाल जे तौर ते जे अॼुकल्ह असांजे तमामु घणनि जेके व्यूअर्स आहिनि खे अॻुवाटी नॉलेज में हूंदो सेल्फ ड्राइविंग कार्स। सेल्फ ड्राइविंग कार्स में मैकेनिक्स आहे छो त मूव थिए थी, उन में इलेक्ट्रॉनिक्स आहे, उन जे सर्किट्स आहिनि, उन जो कंट्रोल आहे ऐं उन सां गॾु उन में आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे ऐं कंप्यूटर सिस्टम्स आहिनि। त इहो हिकिड़ो तमामु सुठो एग्ज़ाम्पल आहे मेकाट्रॉनिक डिवाइसिस जो। मैकेट्रॉनिक्स इंजीनियरिंग में असां वटि फैकल्टी जी अवेलेबिलिटी कीअं आहे, मतिलबु यू आर योर सेल्फ फॉरेन ग्रेजुएट ऐं डॉक्टर्स जेके फैकल्टी मेंबर्स आहिनि उहे केतिरा आहिनि ऐं लैब्स जी अवेलेबिलिटी कीअं आहे? इहे टे मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ा कंहिं प्रोग्राम जा जेके डिफाइनिंग मैट्रिक हूंदा आहिनि टे थी सघनि था। हिकिड़ी फैकल्टी हूंदी आहे, करिकुलम ऐं लैब। तव्हां सुठो इशारो कयो आहे हिन त अलहमदिल्ला फैकल्टी असां वटि जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त अॻुवाटे ई अवेलेबल आहे ऐं एक्चुअली अॻुवाट न हुई जॾहिं एक्चुअली 2002 खां इहे प्रोग्राम जॾहिं पंजाब में इस्लामाबाद में शुरू थिया त असां वटि फैकल्टी न हुई। इन करे जेसि ताईं फैकल्टी डेवलप न थी त इहो यूनिवर्सिटी जो विज़डम हो त जेसि ताईं फैकल्टी डेवलप थिए उन खां पोइ ई प्रोग्राम लॉन्च कयो वञे। सो जॾहिं असां वटि फैकल्टी अवेलेबल थी कंट्रोल में मैकेट्रॉनिक्स में ऐं उन में असां वटि हिन वक़्तु 2 PhDs आहिनि ऐं बाक़ी जेके टीचिंग फैकल्टी आहे उहे मास्टर्स आहिनि, डिग्री होल्डर्स आहिनि, उहे अवेलेबल आहिनि। उन खां पोइ जेको लैब जी तरफ़ तव्हां इशारो कयो, अलहमदिल्ला लैब असां वटि जेके स्टार्ट थियणु शुरू थियूं 2012 खां ई हिकिड़ी HEC जी मेजर फंडिंग हुई, उन में असां मैकेट्रॉनिक्स लैब डेवलप कई। उन खां पोइ रिसेंटली असांजूं कोशिशूं आहिनि यूनिवर्सिटी जी जेको प्लानिंग प्रोजेक्ट डायरेक्टोरेट आहे ऐं असांजो जेको ऑनरेबल वाइस चांसलर आहे उन्हनि जी कोशिशुनि सां हींअर असांजी हिकिड़ी मेजर फंडिंग अप्रूव थी आहे जंहिंजा इक्विपमेंट अचण वारा आहिनि जेके असां लैब्स खे वधीक एक्सपेंड करियूं पिया। स्पेशली असां उन्हनि खे जेको एक्सपेंशन लैब जी इन डायमेंशन में आहे त जेको स्टूडेंट खां असांखे फीडबैक मिलियो, जेके असांजा पास्ट ग्रेजुएट्स हुआ उन्हनि जी घणी खपत इंडस्ट्रियल ऑटोमेशन में हुई। तंहिंजे करे जेके असां हिकिड़ी नई लैब स्टैब्लिश कई आहे इंडस्ट्रियल ऑटोमेशन जी, जंहिंमें स्टेट ऑफ द आर्ट PLCs, कंट्रोलर्स ऐं रोबोटिक डिवाइसिस जेके असांखे कुझु अवेलेबल आहिनि, कुझु रिसेंट हींअर मिलण वारा आहिनि। उन खां अलावा 2 स्टेट ऑफ द आर्ट असां वटि हींअर कंप्यूटर लैब ऐं मॉडलिंग ऐं सिमुलेशन लैब, उन जी इक्विपमेंट अप्रूव थी चुकी आहे। त अलहमदिल्ला असां वटि 6 डेडिकेटेड लैब्स आहिनि। इहे सिर्फ़ु डेडिकेटेड आहिनि। उन खां अलावा जेके ॿिया पार्टिसिपेटरी डिपार्टमेंट आहिनि जीअं मैकेनिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रिकल जूं लैब ऐं उन्हनि जी जेका एक्सपर्ट फैकल्टी आहे उन बि असां यूज़ कंदा आहियूं। त अलहमदिल्ला लैब वाइज़ असां सेल्फ सफिशेंट आहियूं ऐं तमामु स्टेट ऑफ द आर्ट असां वटि इक्विपमेंट आहिनि, लेटेस्ट जेके सॼी दुनिया जे ॿियनि मुल्कनि में यूज़ थियनि था, उहे एडवांस्ड मुल्कनि में यूज़ थियनि था, उहे बि असां वटि आहिनि। ऐं थर्ड जेको एक्चुअली तव्हां शायदि डिस्कस कयो त उहो हूंदी करिकुलम। ही जेको मैकेट्रॉनिक आहे इट्स एवर चेंजिंग। तव्हांखे जीअं हाणे इहो थर्ड इंडस्ट्रियल रिवोल्यूशन, फोर्थ इंडस्ट्रियल रिवोल्यूशन 2000 खां शुरू थियो, जंहिंमें IoT ऐं इंटरनेट कनेक्टिविटी आयूं ऐं 220 खां असां 5th इंडस्ट्रियल रिवोल्यूशन में आहियूं। 5th इंडस्ट्रियल रिवोल्यूशन इज़ वेरी एक्साइटिंग थिंग, जंहिंमें रोबोट तव्हां खां अलॻि कमु न कंदा, ह्यूमन बींग सां गॾु हूंदा, ह्यूमन बींग जा दोस्त हूंदा, उन जा एलीस हूंदा ऐं मल्टी एजेंट थी कमु कंदा। उहो त उहो 2020 खां असां एक्चुअली 5th इंडस्ट्रियल रिवोल्यूशन में आहियूं, त जंहिंमें जेको की फोकस आहे उहो आहे पर्सनलाइज़ेशन, रोबोट जी पर्सनलाइज़ेशन। त इन लिहाज़ खां जेको मैकेट्रॉनिक इंजीनियरिंग जो करिकुलम असां 2022 बैच खां रिवाइज़ कयो आहे, जंहिंमें की फीचर्स आहिनि, हिकिड़ी
ऑटोमेशन सां रिलेटेड असां सब्जेक्ट इंक्रीज़ कया आहिनि। ऐं ॿियो असां तमामु घटि यूनिवर्सिटीज़ में पाकिस्तान में हिकिड़ो सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट ॾाढो कॉमन आहे, आर्टिफिशियल इंटेलिजेंस। असां पढ़ाईंदा हुआसीं, पर उन ते असां इलाही कमु करे इन खे अप्लाइड ठाहियो आहे। अप्लाइड आर्टिफिशियल इंटेलिजेंस में स्पेसिफिकली जेके डिफाइनिंग इंटरवेंशन आहिनि इन टर्म्स ऑफ AI ऑटोमेशन, उन्हनि खे उन्हनि जा रेलेवेंट एरियाज़ पिक करे उन खे मैकेट्रॉनिक डिवाइसिस में कीअं यूज़ कजे, कीअं उनखे कैपिटलाइज़ कजे, कीअं उनखे लिवरेज करे, ईअं असां ठाहिया आहिनि, सिलेबस ठाहिया आहिनि। त अलहमदिल्ला असांजा इहे टई जेके बिल्डिंग ब्लॉक हूंदा आहिनि कंहिं प्रोग्राम जा, फैकल्टी, लैब एंड करिकुलम, उहे साउंड फुटिंग ते आहिनि ऐं फर्दर सां कमु करियूं पिया एस अ टीम वर्क, ऐं इनशाला हिन में वधीक इम्प्रूवमेंट ईंदी। अच्छा सर, हैंड्स ऑन एक्सपीरियंस जेको आहे उहो तमामु ज़रूरी आहे। तव्हां डिस्कस कयो लैब्स जो, त लैब्स केतिरियूं ज़रूरी आहिनि, लैब्स केतिरियूं एडवांस आहिनि असां वटि हींअर अवेलेबल। उन सां गॾोगॾु इंटर्नशिप्स ऐं इहे शयूं जेके आहिनि उहे बि इलाही काउंट थींदियूं आहिनि। जेके ग्रेजुएट थी वेंदा आहिनि उन्हनि खे अॻियां जॉब्स में कमु ईंदियूं आहिनि, त इंटर्नशिप्स जी अपॉर्चुनिटी, उन्हनि जी अवेलेबिलिटी कीअं आहे असां वटि? बिल्कुलु तव्हां सुठो सुवालु आहे। त हैंड्स ऑन एक्सपीरियंस हिकिड़ो त असां वटि जेके लैब्स आहिनि, हिकिड़ो असां वटि सब्जेक्ट आहे जीअं मैकेट्रॉनिक सिस्टम डिज़ाइन। इहो पूरे जो पूरो सब्जेक्ट जेको 100 मार्क्स जो, इहो आहे ई हैंड्स ऑन, जंहिंमें स्टूडेंट्स प्रोजेक्ट ठाहींदा आहिनि ऐं उन में फाइनल ईयर प्रोजेक्ट आहे उन सां गॾोगॾु। उन खां अलावा जेको आउटकम बेस्ड एजुकेशन जो रूह आहे, उन में असां पंहिंजूं ओपन एंडेड लैब्स ऐं मिनी प्रोजेक्ट्स ऐं प्रॉब्लम बेस्ड लर्निंग जो प्रोपोर्शन वधायो आहे, त जीअं स्टूडेंट्स खे हैंड्स ऑन लर्निंग थिए। ऐं जेको इंटर्नशिप जो तव्हां ज़िक्र कयो, त एक्चुअली इंटर्नशिप जूं अपॉर्चुनिटीज़ मैकेट्रॉनिक जी न तमामु घणियूं आहिनि। ऐं असांजा आउं सम्झां थो शायदि ई को अहिड़ो स्टूडेंट हुजे जेको इंटर्नशिप न कंदो हुजे। ऐं हाणे त ईअं आहे त इलाही स्टूडेंट्स हर साल इंटर्नशिप कनि था, ऐं उन में जेको आहे असां जेके इंडस्ट्री आहे उनखे परज़ू कंदा आहियूं, ऐं जेके कुझु स्टूडेंट आहिनि पंहिंजे कॉन्टेक्ट जे थ्रू बि ईंदा आहिनि, त हिकिड़ो कलेक्टिव कमु आहे। ऐं उन खां अलावा असां जेके स्टिल कुझु स्टूडेंट्स हूंदा आहिनि जेके इहे अवेल न करे सघंदा आहिनि, उन जे लाइ वरी समर वेकेशंस में डिपार्टमेंटल लेवल ते बि इंटर्नशिप असां। अच्छा सर, द जर्नी आफ्टर ग्रेजुएशन उहा हिकिड़ी इलाही इम्पॉर्टेंट आहे ऐं हिकिड़ो प्रोमिनेंट फैक्टर आहे जेको कंहिं डिपार्टमेंट वटि स्टूडेंट्स खणी ईंदो आहे या डिसिप्लिन चूज़ करण में ईज़ीनेस प्रोवाइड कंदो आहे। त उनजो फ्यूचर छा आहे डिपार्टमेंट जो, उन ग्रेजुएट्स जो? त मैकेट्रॉनिक्स इंजीनियरिंग में डोमेन्स कहिड़ियूं कहिड़ियूं निकिरनि थियूं, जेॾां अकेडमिया आहे या एंटरप्रेन्योरल साइड आहे, त स्टूडेंट्स कहिड़े तरफ़ वञी सघनि था, अपॉर्चुनिटीज़ कीअं आहिनि? जेको इन जो असां जेके स्टूडेंट खां फीडबैक, ग्रेजुएट्स खां फीडबैक ॾिठो आहे, त मेजर जेको आहे उनजो ऑटोमेशन में आहे। ऐं उहे कुझु इंडस्ट्री में आहिनि, के सीमेंट इंडस्ट्री में विया आहिनि, के टेक्सटाइल इंडस्ट्री में विया आहिनि। त तमामु घणियूं अपॉर्चुनिटीज़ अवेलेबल आहिनि ॿाहिरि इंटर्नशिप जे लाइ बि, ऐं ॿाहिरि मुल्कनि पोस्ट ग्रेजुएट स्कॉलरशिप्स लाइ बि। त हींअर असांजा तमामु घणा स्टूडेंट्स न सिर्फ़ु उन्हनि खे कुझु अवेल बि कयो आहे, जीअं एरास्मस में आहे उन्हनि अवेल कयूं आहिनि अपॉर्चुनिटीज़। ऐं हींअर बि जेके रिसेंट ग्रेजुएट आहिनि उहे अप्लाई कनि पिया। ऐं जीअं त नयूं नयूं यूनिवर्सिटियूं ऐं हिकिड़ो नओं हींअर फिनोमिनन इन्हनि पर्टिकुलरली AI ऐं मैकेट्रॉनिक्स सां रिलेटेड जेको मिडल ईस्ट में आहिनि, UAE में यूनिवर्सिटीज़ नयूं नयूं खुली रहियूं आहिनि। हिकिड़ी त यूनिवर्सिटी खुली आहे जेका यूनिवर्सिटी ऑफ AI, हाली AI थिया। सो तव्हां हिन मां अंदाज़ो लॻाए सघो त केतिरी वर्क फोर्स जी ज़रूरत आहे जेको उनखे कैटर करे। ऐं अलहमदिल्ला असांजो स्टूडेंट जेको आहे उहो तमामु महिनती आहे ऐं उहो पंहिंजे स्किल्स डेवलप करे थो थ्रू आउट 4 years, सॉफ्टवेयर स्किल ऐं सॉफ्ट स्किल डेवलप करे थो। त उन्हनि जी काफ़ी सारा स्टूडेंट असांजा उते अकोमोडेट थियनि था। उन खां अलावा ॿियो टी जेका अपॉर्चुनिटी आहे जेका असांजी घणेई स्टूडेंट्स अवेल बि कई आहे, उहा आहे स्टार्टअप फंडिंग। ईअं इंक्यूबेशन प्रोग्राम आहिनि, हैदराबाद में बि आहे, सॼे पाकिस्तान में, जामशोर में बि आहे, मेहरान यूनिवर्सिटी में बि आहे। त जेके सुठा स्टूडेंट्स जा
प्रोजेक्ट्स आहिनि उहे इंक्यूबेशन लाइ सिलेक्ट थियनि था ऐं उन्हनि में बि काफ़ी असांजा स्टूडेंट उन में स्टार्टअप जूं उन्हनि वटि अपॉर्चुनिटीज़ आहिनि। उन खां अलावा जेके ॿिया हिकिड़ो एरिया आहे जंहिंमें जीअं मूंखे यादि थो पए असांजी फस्ट बैच जो हिकिड़ो स्टूडेंट हो ऐं सेकेंड ईयर में हो, त मूं हुन खां पुछो तव्हां उन जा सॉफ्टवेयर जा स्किल तमामु सुठा हुआ, त उन खां मूं पुछो त तव्हां फ्रीलांसिंग कंदा त हाउ मच डू यू अर्न, त मतिलबु इहो 3-4 साल पुराणी ॻाल्हि आहे, त हुन चयो त आई अर्न अबाउट 50 to 60,000 पर मंथ। त इहे तमामु घणियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि। अपॉर्चुनिटी इन लाइ वधीक आहे छाकाणि त इंटरडिसिप्लिनरी फील्ड आहे, यानी इन खे तव्हां वटि ऑप्शन आहिनि त इलाही सारियूं कॉम्बिनेशन्स ठाहियो, ठीकु आहे। हाणे मैकेनिकल जा डोमेन्स डिफरेंट, वरी इलेक्ट्रॉनिक्स जा डोमेन डिफरेंट, मिसाल तौरु पावर डोमेन थी सघे थो, सेंसिंग डोमेन थी सघे थो, मैकेनिकल में एक्चुएशन डोमेन थी सघे थो। ऑन टॉप ऑफ दैट वरी जेके कंट्रोल जा डोमेन्स, कहिड़ा मुख़्तलिफ़ कंट्रोलर तव्हां यूज़ करे सघो था, ऐं वरी AI जा डोमेन्स। सो यू कुड इमेजिन त जेके पॉसिबल कॉम्बिनेशन्स आर वेरी लार्ज। इन जे करे जेको मैकेट्रॉनिक इंजीनियर हूंदो आहे उनखे तमामु घणी अपॉर्चुनिटी मिले थी वञे। नॉट ओनली दिस, उनजो जेको एक्सपोजर थिए थो डिफरेंट फैकल्टी डिफरेंट लैब में, उनखे कहिड़ी अपॉर्चुनिटी मिले थी त कहिड़ी एरिया ते फोकस करे। के असांजा स्टूडेंट्स मिसाल तौरु मैन्युफैक्चरिंग में फोकस कंदा आहिनि, के ऑटोमेशन या रोबोटिक्स जे एरिया में फोकस कनि था, इन वरी किन जो जेको रुझान सेंसिंग में आहे, रोबोटिक्स में आहे, त ईअं इलाही सारियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि। अच्छा सर, कुझु स्टूडेंट्स जेके हूंदा आहिनि उहे फॉरेन एस्पिरेंट्स बि हूंदा आहिनि जेके वञणु चाहींदा आहिनि फॉर फर्दर स्टडीज़ या रिसर्च प्रोग्राम्स जे लाइ, त उन्हनि जे लाइ एक्सचेंज प्रोग्राम्स जेके अवेलेबल हुजनि या स्कॉलरशिप्स जी अवेलेबिलिटी उहा कीअं फॉर मैकेट्रॉनिक्स इंजीनियर्स? उनजो सभिनी खां वॾो प्रोग्राम त एरास्मस आहे, ठीकु आहे, जंहिंमें स्टूडेंट अप्लाई कंदा आहिनि ऐं उहो उनखे अवेल कनि था। असांजे कुझु जेके ग्रेजुएट्स उनखे अवेल बि कयो आहे, जंहिंजे लाइ उनखे पंहिंजा स्किल डेवलप करणु घुरिजनि, प्रिपेरेशन करणु घुरिजे। उन खां अलावा हिकिड़ी जेको इलाही सारियूं ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि जेके जिन जा पंहिंजा डाइजेस्ट हूंदा आहिनि, एम्प्लॉयमेंट जा इंटर्नशिप जा, जीअं मिसाल तौरु IEEE रोबोटिक्स ऑटोमेशन सोसाइटी आहे, उन जा पंहिंजा प्रोग्राम आहिनि जेके ट्रेवल ग्रांट ॾींदी आहे, ऐं उन खां अलावा उन में जेके स्टूडेंट लाइ कुझु फंडिंग जा अपॉर्चुनिटीज़ हूंदियूं आहिनि। ऐं ॿियो आउं सजेस्ट स्टूडेंट्स खे निकनि त अहिड़े क़िस्म जा जेके डाइजेस्ट आहिनि, रोबोटिक्स डाइजेस्ट या उन्हनि खे सब्सक्राइब कनि। उहे पंहिंजूं लिस्ट मोकिलींदा आहिनि, उन में जंहिं प्रोफेसर खे जिते नीड हूंदी आहे जंहिं एरिया में, उहो पंहिंजी नीड ॿुधाईंदो आहे। इवन इंटर्नशिप जूं नीड्स हूंदियूं आहिनि, अंडर ग्रेजुएट्स लाइ हूंदियूं आहिनि, समर स्कूल्स लाइ हूंदी आहे, त उहे अवेल करे सघूं था। हिकिड़ी ॿी शइ आउं तव्हांजी इजाज़त हुजे त थोरो मैसेज करियां, त असांजी डिपार्टमेंट शुरू खां ई इन शइ ते स्ट्रेस कयो आहे त स्टूडेंट जा जेके सॉफ्ट स्किल्स उहे डेवलप थी। इन करे शायदि ॿिए कंहिं डिपार्टमेंट थ्रू सोसाइटीज़ हुजनि, असां 3 सोसाइटीज़ आहिनि। हिकिड़ी जेका शुरू में असां डेवलप कई IEEE रोबोटिक्स ऐं ऑटोमेशन सोसाइटी आहे। उन खां अलावा असां वटि मैकेट्रॉनिक सोसाइटी आहे ऑफ रोबोटिक्स ऐं ऑटोमेशन, ऐं हिकिड़ी 3rd सोसाइटी रिसेंटली असां ठाही आहे, सोसाइटी ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजेंस। त इहे 3 सोसाइटी आहिनि, इन करे स्टूडेंट्स खे सुठो हिकिड़ो प्रोविज़न मिले थो लीडरशिप जो। इहा बि हिकिड़ी अपॉर्चुनिटी आहे डिपार्टमेंट में। अच्छा सर, एट दी एंड तव्हां अगरि को मैसेज ॾियणु चाहियो फॉर स्टूडेंट्स जेके मैकेट्रॉनिक्स इंजीनियरिंग जे बारे में सोचींदा हुजनि टू जॉइन इट एज अ डिसिप्लिन और टू बी फ्यूचर मैकेट्रॉनिक्स इंजीनियर, त उन्हनि जे लाइ को हिकिड़ो मैसेज? जी, थैंक यू फॉर आस्किंग दिस। मैसेज हिकिड़ो जनरल बि आहे, स्पेसिफिक बि आहे। त हीअ तमामु वॾी अपॉर्चुनिटी आहे, ऐं इन फ्यूचर तमामु घणी जॉब अपॉर्चुनिटीज़ बि हिन में ठहंदियूं। जेके जनरेटिव AI आहे, उन जी इंटीग्रेशन उहो ॾाढो अफेक्ट कंदी जेके डिवाइसिस आहिनि मैकेट्रॉनिक्स खे।
सो हिकिड़ी वॾी ऑपॉर्चुनिटी आहे। सिंध में त वरी स्टूडेंट्स खे अञा वधीक ऑपॉर्चुनिटी आहे, त छाकाणि त वाहिद पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटी आहे जेका तव्हांखे डिग्री ॾिए थी, ऐं इन मैकेट्रॉनिक इंजीनियरिंग में ऐं तमामु comprehensive setup अॻुवाटी अवेलेबल आहे। and not only that, I was looking for the surveying the fees, त मूंखे इहो ॾिसी हैरत थी त असांजी फीस तक़रीबन अधु आहे जेकी ॿियूं इवन पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटीज़ आहिनि पंजाब में, जीअं नस्ट आहे, एयर यूनिवर्सिटी आहे, UET लाहौर आहे, पिशावर आहे, उहे बि डिग्री ॾियनि थियूं। हुन में असांजी अधु आहे फीस। सो मेनली बिकॉज असां कैटर करियूं था कि रूरल पॉपुलेशन खे, त हिकिड़ी तमामु वॾी अपॉर्चुनिटी आहे त इन खे इहो अवेल कनि। ऐं मैसेज जो ॿियो हिसो इहो आहे त जीअं त असां ॾिठो त हिन में तमामु वाइड हिकिड़ी वैराइटी आहे, मैकेनिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, त काफ़ी स्टूडेंट्स कंफ्यूज थी था वञनि त हू कहिड़े एरिया में कमु कनि। त जीअं हूंदो न, तव्हां शॉप ते वेंदा आहियो, जॾहिं इलाही सारियूं प्रोडक्ट्स हूंदियूं त मुर्गी कंफ्यूज थींदा, तव्हां काशे बाई न करे सघंदा आहियो, यू कांट मेक अप योर माइंड। त स्टूडेंट जेके राइट फ्रॉम दी ग्राउंड ज़ीरो फर्स्ट सेमेस्टर खां, दे शुड आइडेंटिफाई दी एरिया ऑफ फोकस, त हुननि जो फोकस्ड एरिया छा हुजे, उन्हनि खे उहो आइडेंटिफाई करणु घुरिजे। ऐं थर्डली जेको मुंहिंजो मैसेज हूंदो जनरल आहे, प्रिपेयर्डनेस। असांजा घणेई स्टूडेंट जॾहिं छा था कनि, ग्रेजुएट थी था वञनि, ऐं जॾहिं का अपॉर्चुनिटी अचे थी उनखे ॾिसंदा आहिनि त मूं वटि त हीअ स्किल कोन्हे, हाणे उहो स्किल सिखां। जीअं मिसाल तौरु पाइथॉन जो स्किल आहे या ॿिया स्किल्स आहिनि, त स्टूडेंट खे अॻुवाटी प्रिपेयर्ड रहणु घुरिजे, कीअं CV ठाहिजे ऐं कीअं पंहिंजो प्रोफाइल रखिजे ऑनलाइन, ऐं कीअं पंहिंजो पाण खे मार्केट कजे। ऐं जेके असांजा स्टूडेंट्स इन्हनि शयुनि ते तवजो ॾियनि था, उन्हनि जी एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटीज़ जो रेशियो तमामु हाई आहे। ऐं असांजा इलाही अहिड़ा स्टूडेंट जेके एग्ज़ाम रिज़ल्ट अचण खां पहिरीं उन्हनि खे एम्प्लॉयमेंट मिली थी वञे। असांजी हींअर रिसेंट जेका बैच ग्रेजुएट थी, उन हिकिड़ी फीमेल स्टूडेंट आहे, उनखे एग्ज़ाम जे रिज़ल्ट अचण खां पहिरीं एंग्रो में जॉब मिली। अञा एंग्रो में हुन जॉब कई त वरी उनखे डॉलर्स मां ऑफर अची वई, त हुन वटि मल्टीपल ऑफर्स आहिनि कयो। त रीज़न इहा आहे त बिकॉज ऑफ हर प्रिपेयर्डनेस। त मुंहिंजो मैसेज इहो आहे त पंहिंजो पाण खे प्रिपेयर कनि। जेके चैलेंजिस आहिनि, ख़बर न आहे जेसि ताईं ही स्टूडेंट्स ग्रेजुएट कनि, 6th इंडस्ट्रियल रिवोल्यूशन अची वञे, अने का नई शइ अची वञे। सो इट इज़ वेरी नेसेसरी टू बी कीप इन टच विद दी लेटेस्ट डेवलपमेंट्स। सी योर मैसेज। Thank you so much for being with us, for some wonderful insights. Nazreen, thank you so much for being with us as well. अगर तव्हांजो को question हुजे regarding mechatronics engineering, you can ask us in comment section. We will definitely answer you there. वरी मुलाक़ात थींदी कंहिं नए एपिसोड सां, कंहिं नए गेस्ट सां. For now, signing off.